कृष्ण था का ओए भैया अरे हट हट ते क्वारंटाइन में जाइल हट आयो दादा बोल मेरा भाई का बोले के दतिया तोरियो को बात को जो पूछो देखिली कोइयो का दूल्हा भाई बारे म्यूजिक बाय संगम। आफत बनी के आइल कोरोना डर से छोट के तारू जी आ डर से छोट के तारू जी आफत बनी के आइल कोरोना डर से छोट के तारू जी आ डर से छोट के तारू जी तपा जरा हतनिको सब तो नइखी खुदया अपन में हरा रूजी इनका हाथ से भोजन कोइल बाटे हमर लाचारी जी भात परोसली फरुही से बेलचा से तरकारी जी कोला छुल बान्ही के लहौर में दूरे से दाल परोसली जैसे तैसे दे के हमके अपने खूब भकोसली सेवा देखी के हंसता जे बाघुरहु कतवारू जी जे बाघुरहु कतवारू जी तो पजरह तो निको तो पजरह तो निको सहत तो नइखी खुदया अपन में हरा रूजी तो पजरह तो निको सहत तो नइखी खुदया अपन में हरा रूजी घर में बैठल मनौ बियाइल छूटल रिश्तेदारी जी सारो ससुर नइखे कहत चली आई ससुरारी जी साली सरहज बढ़िया से रिश्ता रहे निभावत जी फोन कैला पे ऊ हो लोग अब फोन नइखे उठावत जी से सुहराहुल मोनू जेपी अमर चिन्ह कारू जी अमर चिन्ह कारू जी तपजरा तनिको तपजरा